तो जय जोहार संगवारी हो, आज के दिन ना बहुत ज़्यादा व्यस्त भरा रहिस हे। तो संगवारी हो, आज के दिन ना बहुत ज़्यादा व्यस्त भरा रहिस हे। पता है कब के रिश्ता, सगा पहुना देखाए के दिन चल संगवारी हो, हमन के घर सगा पहुना आत हवे अभी। तो दिन भर संगवारी मेहमान मन आए रहिस हे, अउ दीदी मन भी आहे, भैया मन भी आहे ना, तो आज दिन भर टाइम ना, दिन भर टाइम वही में बीत गे ना। मैं कोई ब्लॉग वीडियो कल के नहीं डाले संगवारी हो, कल कोई ब्लॉग वीडियो नहीं डाल पा रहे मैं, ओकरे कारणवश सिर्फ शॉर्ट वीडियो डाल दे रहे। बोले नहीं कि पूरा कोशिश करे हूँ डेली ब्लॉग वीडियो डाले के, लेकिन टाइम ही नहीं मिलिस, अउ मोबाइल भी मोर पास नहीं रहिस हे, समय भी नहीं मिलिस संगवारी हो। परिवार मन भी टाइम देहे के बेरा होथे है ना, तो अभी आन बोरिंग ना। पति देव कहाँ है, कहाँ है? हाँ, दिखत है कि नहीं दिखत है? ओदे पति देव अभी काम करके आइस हे, हमन के धान गिस संगवारी हो आज मंडी, तो धान गिस मंडी तो अभी जस्ट आइस हे। धोवा ना जी जल्दी जी, तो लाइट आ जाए तो चाय बैठा रहे हैं। मुँह देवा धोला हतन, हाथ पहले धोवा मा। फिर पानी अटा जाते रहे रही, अब बाल्टी फूट गए, पता नहीं कैसे संगवारी के ना, मेरे बाल्टी फूट गए, पानी गंवा जाते, पानी भर के जाते। तू ठिका ले, तू लावा। तो संगवारी हो, चलो देखथन आज की वीडियो हा। अरे मुँह धोइया कहे हो मगा, वही मा। संगवारी हो, पति देव मन नहीं सको जी, मस्त दर्द देथे, पता नहीं काबर। तो आज दिन बहुत ज़्यादा व्यस्त हो रही संगवारी हो, ठीक से खाना वाना भी ठीक से नहीं खा पाए ना, मेहमान में रहिस तो। और ना कोई, हाँ, अच्छा बोला। संगवारी, ये एक आदमी देखो कैसे दिखत, बताओ जी। वो बोला हो गए। आइए ना, एक कुर्सी के अंदर में घुस रहे रहिस हे। आज देखो, हमारे कतनी मेहमान है संगवारी हो, देखो सब एक गोड़ बात है। तो जय जोहार संगवारी हो, आज के दिन ना बहुत ज़्यादा व्यस्त भरा रहिस हे। तो संगवारी हो, अभी रात के 7 बज चुके हैं। अभी मैं है ना, हमारे घर में बचे संगवारी, देखो बहुत सारा भात है, पूरा देख सकत हो कितना कस बाँचे है, पूरा एक गंज भात बाँचे है। तो संगवारी हो, एक गंज भात बाँचे है ना, तो मैं भात ला भूंजत हूँ संगवारी हो। देखो मस्त मटर, प्याज अउ मैं टमाटर भी डालूँ संगवारी हो। तो मस्त ना भात ला भूंज के बनाऊँ संगवारी हो। हमारे खाना दिन में काँव काँव चाँव चाँव होथे, आप मन मतलब थोड़ा एडजस्ट कर लूँ। तो मस्त प्याज वगैरह मन ना भुंजा जाही, प्याज अउ मटर मन। ये संगवारी भुंजा तो पहली, ये पहली भुंजाही संगवारी, ओकर बाद टमाटर ला भी थोड़ा सा भुंजहूँ। तो ऐसे टाइप से जो भात भुंजा, भात आथे ना, हम सबको बहुत ज़्यादा पसंद है, बहुत ज़्यादा पसंद करथे संगवारी हो। तो एकर नाम से मैं इसलिए रखो। कौन कौन मन इसने वाला भात, भुंजा वाला भात खाथे, टमाटर, प्याज, मिर्चा भी डालथे संगवारी हो। मैं मिर्चा ला स्किप करत हूँ, मिर्चा नहीं डालत हूँ, काबर कि मिर्चा डालहूँ ना, बाबू भी खाए वाले थे कभू कभू, तो मिर्चा ला नहीं, मतलब हरा मिर्चा ना मैं ना स्किप करत हूँ, हरा मिर्चा संग रहता हूँ, का टेस्टी लगथे संगवारी हो। चलो आप मन ला बना के बाद बताबो कैसे बने, का बने, ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, देखो भात थोड़ा देर बाद ना मोर भात भी बन जाही, भात कौला जाही संगवारी हो। एदे मस्त कौला दिखत भी है, थोड़ा सा बढ़िया भुंजाही भी लागी संगवारी हो, भुंजाही है। तो